राम राम। पूर्वांचलनामा भोजपुरी चैनल में आप सबके स्वागत बा। हम हई शक्ति प्रकाश श्रीवास्तव और आप सब देख रहल बानी कार्यक्रम मतलब के बात। यही में तय हो जाई छोटके दलन के भविष्य। उत्तर प्रदेश में लोकसभा चुनाव के 7वें चरण और अंतिम चरण के जौन मतदान भइल है वो कई मायने में बड़ा महत्वपूर्ण बा। एक तरफ तक प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के संसदीय क्षेत्र बनारस और दूसरी तरफ मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ के प्रभाव वाला क्षेत्र गोरखपुर, ये दोनों में मतदान होखले की वजह से यह विशिष्ट लोगन के प्रतिष्ठा से जोड़ के भी यह चरण के महत्व के समझल जा रहल बा। हालांकि ये इतना महत्व नइखे रखत जितना कि कुछ छोटे छोटे सियासी जौन दल बाणे उनके अस्तित्व पर जौन संकट मंडरा रहल बा वो कहीं ज़्यादा ऐसे बड़बर आई महत्वपूर्ण मानल जाता। काहे से कि संकट उनके भविष्य खातिर बड़ा मायने रखेला। जी हाँ, हम बात करतानी एह इलाका में ओह छोटके छोटके सियासी दलन के जौने के एह इलाका में बड़ा प्रभाव बा जहाँ एबेरी मतदान भइल है। वो अपने जातीय समीकरण साधे वाला मतदातावन के वजह से वो अपन सियासी रोटी ठीक से सेक रहल बाणे। एह छोटका दलन के भविष्य एजुनी इतना बढ़न हो गइल बा, भविष्य नहीं बल्कि कह दी कि वर्तमान इतना बड़वर हो गइल बा कि आज केंद्र और राज्य के सत्ता में भागीदारी कर रहल बाणे। लेकिन यह अंतिम चरण के परिणाम से इनहू के प्रभाव के वारा नारा हो जाए वाला बा। यही से एहू लोगन के भविष्य तय हो जाई। अंतिम चरण में उत्तर प्रदेश के जौने 13 लोकसभा सीटन खातिर मतदान भइल है वहमें गोरखपुर, महाराजगंज, कुशीनगर, देवरिया, बांसगांव सुरक्षित, घोसी, सलेमपुर, बलिया, गाजीपुर, चंदौली, वाराणसी, मिर्जापुर और रॉबर्ट्सगंज सुरक्षित बा। ये कुल 11 जिलन में बाणे। वैसे तय चरण में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, अपना दल एस के मुखिया और केंद्रीय मंत्री अनुप्रिया पटेल, पूर्व प्रधानमंत्री चंद्रशेखर के बेटा नीरज शेखर, केंद्रीय मंत्री महेंद्र नाथ पांडे, केंद्रीय वित्त राज्य मंत्री पंकज चौधरी, भोजपुरी फिल्म स्टार रवि किशन, टीवी के कलाकार काजल निषाद, कांग्रेस के प्रदेश अध्यक्ष अजय राय, कुख्यात माफिया रहने मुख्तार अंसारी के भाई अफजाल अंसारी, सुभाषपा सुप्रीमो ओम प्रकाश राजभर के बेटा अरुण राजभर, एह जैसे दिग्गजन के भाग्य ईवीएम में अब बंद हो गई बा। मानल जा रहल कि इनके प्रतिष्ठा कहीं न कहीं यहाँ के चुनाव परिणाम से प्रभावित हुई। लेकिन सियासी जौन जानकार माने वो एक सिरा से खारिज करना। उनके मानल ई बा कि ये जौन विशिष्ट लोग बा या बड़का नेता बा लोग, ऐसे कहीं ज़्यादा ये छोटके दलन के भविष्य जौन सीधे तौर पर यहाँ के परिणाम से प्रभावित होके जा रहल बा वो ज़्यादा महत्व बा, ओकर ज़्यादा महत्व बा। उदाहरण के तौर पर यह दलन के मुखिया प्रत्यक्ष या अप्रत्यक्ष तौर पर यह बार चुनाव से जुड़ल बाड़ा। जैसे अपना दल सुप्रीमो अनुप्रिया पटेल खुदे मिर्जापुर से प्रत्याशी बाड़ी, तो सुभाषपा सुप्रीमो ओम प्रकाश राजभर के बेटा अरुण राजभर घोसी से प्रत्याशी बाणे। ऐसना में चुनाव परिणाम अगर इनके पक्ष में नहीं आवता तो निसंदेह ई मानल जाई कि मतदातावन के एह लोन के तरफ से आकर्षण कम हो रहा बा। ई बात प्रमाणित हो जाई। ऐसे ही संदेश भी जाई कि यदि आपन अस्तित्व निखन बचा पावत, आपन सीट निखन बचा पावत, तो एह स्थिति में ई गठबंधन के आए वाला दिनन में का मजबूती दे पाई हैं। बस यही जैसे शुरू हो जाई इनके संकट जौने के दूरगामी परिणाम होखल तय बा। आज के कार्यक्रम में बस इतना ही। फिर आप सबन से मुलाकात हुई यही चैनल पर यही समय। तब तक खातिर नमस्कार।